ओडिशा पश्चिमबंग सीमारे अटकिला आलुगाड़ी अटकाइले ममता सरकार। ममता निर्देश रे गड़िब आलुगाड़ी। पुणी थरे ओडिशा पश्चिमबंग सीमारे आलुगाड़ी गुड़िक अटका जाइछि। जांच करिबा बहानारे पश्चिमबंग अधिकारी आलुगाड़ी गुड़िकु अटकाइछन्ति। लक्ष्मणनाथ टोल गेट ठारू प्राय 25 किलोमीटर दूर बेलदा थारे ओडिशा को आसुथिबा आलुगाड़ी गुड़िक पश्चिमबंगर मुख्यमंत्री ममता बानर्जी सरकार अटकाइछन्ति। एक मौखिक निर्देश परे एभली करा जाइथिबा व्यवसायी संघ पक्षरु कुहा जाइछि। एने पश्चिमबंग अधिकारी ठारू कोनोसी प्रतिक्रिया मिली पारि नाही। पश्चिमबंग सरकार अनुमति पर ही आलू ट्रक ओडिशा रे प्रवेश करियो बोली ट्रक ड्राइवर कहिछन्ति। गत राति अधरू आलू ट्रक अटका जिबा कारण स्पष्ट होई नाही। आलुगाड़ी गुड़िक पश्चिमबंग पुलिस जगी रहितिबा कुहा जाउछि। ओडिशा को आलू नहीं आसिबा बेले पश्चिमबंग प्रशासन निर्देश अनुसार 60 नंबर जातीय राजपथ बेलदा निकटरे एसबुकु अटका जाइछि। पश्चिमबंग रे आलू दर न कमिबा पर्यंत बाहर राज्य को आलू जोगाण हेबो नाही बोली सूचना मिलिछि। फलरे अनुमति न पाई बेलदा निकटरे शह शह आलू ट्रक अटकी रहिछि। पश्चिमबंग आलुगाड़ी न छाड़िले ओडिशा रे आलू दर बढ़िबा आशंका उपुजिछि। एहा सहित राज्य रे आलू संकट मध्य देखा जिबार आशंका करा जाउछि। सीमांत पुलिस को सजाग कराई ममता सरकार बेलदा निकटरे शह शह आलुगाड़ी ट्रक अटकाइछन्ति। पश्चिमबंग रे आलू दर ह्रास न पाइबा पर्यंत रप्तानी बंद रहिबा नै सूचना मिलिछि। बुधवार पश्चिमबंग मुख्यमंत्री ममता बानर्जी नवान्नरे गुरुत्वपूर्ण बैठक डाकिथिले। आलू एवं पियाजर मूल्य वृद्धि नहीं कठोर कार्यानुष्ठान ग्रहण करने चेतावनी देवा परे एभली पदक्षेप निया जाइछि। बुधवार रातिरु पश्चिम मेदिनीपुर जिलार समस्त टोल गेट जांच करा जाइछि। फलरे आंतः राज्य सीमा देई आलू अन्य राज्य को बंद करा जाइछि। पश्चिमबंग सीमारे आलुगाड़ी अटकिबा प्रसंगरे व्यवसायी महासंघ साधारण संपादक सुधाकर पंडा कहिसंती काली पश्चिमबंग सरकार मौखिक निर्देश जारी करथिले। सबु सीमारे आलुगाड़ी अटका जाइछि, छड़ा जाउ नाही। ओडिशा सरकार एने तुरंत निष्पत्ति ग्रहण करी एहार समाधान बाट निश्चित करंतु, जहा द्वारा सीमारे अटकी रहितिबा आलुगाड़ी ओडिशा भितरकू आसी पारिबो बोली से कहिसंती। ब्यूरो रिपोर्ट, डेडलाइन ओडिशा।